दिलदार म्यूजिक प्रेजेंट थोड़ी पखेलता रे जा देवरा थोड़ी पखेलता रे जा देवरा थोड़ी पखेलता रे जा छोड़ी के गईले कतार हो फोन न करेला भातर हो छोड़ी के गईले कतार हो फोन न करेला भातर हो घर न माया पर तर पाया सजिया रहल मर छूचा अरे फोन मक्का के नहीं पूछा देवरा थोड़ी पखेलता रे पूछा अरे फोन मक्का के नहीं पूछा देवरा थोड़ी पखेलता रे पूछा थोड़ी पखेलता रे पूछा देवरा थोड़ी पखेलता रे पूछा सुखीपुर बाजार थोड़ी पखेलता सुते न सुते देबे करे हरान हो ओही पे रहता रे एकर ध्यान हो सुते न सुते देबे करे हरान हो ओही पे रहता रे एकर ध्यान हो का कही तोहरा से कहा न जाता देखी रहन एकर रहल न जाता कहां के पीछे ताके नीचे लगत करा दे झूठा अरे फोन मक्का के नहीं पूछा देवरा थोड़ी पखेलता रे पूछा अरे फोन मक्का के नहीं पूछा देवरा थोड़ी पखेलता रे पूछा थोड़ी पखेलता रे पूछा देवरा थोड़ी पखेलता रे पूछा सुखीपुर बाजार थोड़ी पखेलता राइटर सुनील सैया बारे निदरती छुटल बाटे राजा दहिया के हर दे राइटर सुनील सैया बारे निदरती छुटल बाटे राजा दहिया के हर दे आबे न घरे बहरा कमाल सारा जो गावल धन देबरे तकाले रोज की सनती नदिया कद तुमरा न बात मोर पूछा अरे फोन मक्का के नहीं पूछा देवरा ढोरी पखेलता रे पूछा अरे फोन मक्का के नहीं पूछा देवरा ढोरी पखेलता रे पूछा रिकॉर्डिंग बाय दिलदार म्यूजिक 98 178 34 5 83।